হয়ে বেলা হ্যাঁ হ্যাঁ আমার দাদা পুরন্দর কেন্ডা মুই বয়ালি ক খ গ ঘ আমার দাদা বয়ালে কেন্ডা জানছো কেন্ডা মুন্ডা মুন্ডম মুজামালম ভারতে ভরে লোচনা লোচনা হৃষ্টা হৃষ্টা সংহারুতা বন্দেহ মাতৃকা সদা সদা কেন জুটলা বইটা জুটলা ক খ কালি কাল প্রচন্ড কমল জলধরা কান্তি স্বরূপা করাঢ্যা খিড়িঙ্গি খড়গ হস্তা খরব খরশিলা খণ্ডিতা তনুজা দনুজা গৌরাঙ্গী গগন তলগতা গীতে বাদ্যে নুরক্তা নুরক্তা ঘণ্টা ঘোররটা ঘন জঘন শিলা পাতুমা দেবী দুর্গে ইনু চারপা ডাকে নেব বলি হ্যাঁ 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 আমার দাদা বয়ালে হ্যাঁ হ্যাঁ মুন্ডা মুন্ডম মুজা মালম ভারতে ভরি লোচনা কা করব হৃষ্টা হৃষ্টা সংহারুতা বন্দেহ মাতৃকা সদা হেটা না হয় কিন্তু 2 বজেনু পলা সিকরি 3 খলি 3 থর কুট বল তো হ্যাঁ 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 জনে জনে কে 4 খলি পারি নি ছন কেতেটা তু নেই দিলা রে খটা বজাও থিলা কা হেলাব পাখরটা বলি পলে আলি এ বিলে ও গীত কে দেমা কুট কপট স্বভাব যাহার আর তাকু দুরুমু করে জুহার বল জুহার ভুনাথ সর্প কলু মতে স্বভাব ছাড়িবি কেমনতে জনে সাপ জনম পাইতবা তাহাকে চান্না চাপ বলবু তুই যে হেবা তার স্বভাব কানা চাপাটা টড়ের কাম হেলা চুহিবারটা হ্যাঁ তাহাকে ফের জায়গা বতাবু কেন চুহিবাজি বিলকুল নে আমার দাদা আলোচনা কলে কানা কানা সৃষ্টি সর্জনার কথা হ্যাঁ নুহে মোর দাদা নুহে যে কহেলে অষ্টকিলা যেতে বেলে জাত হেলে পরে অষ্টমঙ্গলা জাত কলে ভগবান আর 8টা কিলাকে 8টা যোগিনীকে যুগালে যুগালে নুহে মোর দাদা ভলসে টিকে পড়াপুড়ি কর 8টা কিলা বলে কানা জানজু কানা 8টা পর্বত মেদিনী যেতেলে টলমল 8টা পর্বত কে 8টা কিলা বলি কইছো কেন কেনডা সেটা আমার দাদার উত্তর টিকে দিয়ে দেমাবো পিলে ইচ্ছা রক্ষে 20টা ঠারে আরে গুটে খারাপ লোকটে আজ্ঞা ভাল লোকর নিন্দা যেতি বেল তক না করবা তার মনকে শান্তি নে মিলে ঠিক সেন্তা কুয়ান্তা গুটে পক্ষী সকালু সকালু অমৃত বি খাই নেবা কিন্তু 20টা না খাবার তক তার মন শান্তি নুহে মুই পরে হেফার কে গলি তান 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 না করুথিলি अरे भोकुए लाइन पले गला जहरा जनरेटर स्टार्ट कोलू बोली लाइट थी करी पालो ना तो अंधारे रोहित तो जे भल लगी थी ता अरे गुटे कथा मोर दादा के प्रश्न पचरई थिली काना प्रस्थानत्रयी कहा के क्वेश्चन बेले पंडित मान को अलगा शास्त्र के पर प्रस्थानत्रयी क्वेश्चन मां गंगे बुझबे तुमर कहा मोर दादा आज्ञा विषय सुनले माता खुदरुकुणींकर कथा मोर दादा सृष्टि सर्जना गाउछन गुटे कथा मोर सोर पल्ला सेटा कहा के जन मोर से दादा के सोर करूछ जा विषय पढ़वा बीटा सृष्टि सर्जना हवा फिर भी गुटे कथा पचरई छन केंडा पचरई छन कहमा जहा किछि जानमाबो पिले किंतु ग्राहक टेक्निक दरकार मोर दादा तमर द्वारा जेंडा नै हबार सोच सोच थी औषध होछ ए बिले ओ हेति लगी गीत का बोलु छे अरे भांगी जीवा रे मन तोर सुखर सपन भांगे जीवा रे मन तोर सुखर सपन भांगे जीवा रे मन तोर सुखर सपन बाबा पले गलो जे हो बाबा जल्दी आस हाँ ए बिरे ओ अरे भूली गलू रे मन तुई हरि भजन भूली गलू रे मन तुई हरि भजन भूली गलू रे मन तुई हरि भजन
हो आइया बोलिंग दबार आगरू पहला बैटिंग किए करू जे देखो मोर बड़ दादा हाँ आर सोच थी औषध ने हो हाँ गीत गुटे गाउथिले हाँ गंगा मथुरा काशी गला परे किछि लाभ ना न हाँ लाख लाख टका खर्चा करूछन जाउछन गुटे काम करो तो आज्ञा माने 5 टकिया बस थी जे ना जाउछे लक्ष्मी बस 5 टका बस थी जवारी मोर पणगी टोलिया के दादा के सकाल सकाल दर्शन करो जी कितनी कितनी पुण्य मिलबा भल शिक्षा दियो मोर दादा का बोलू एथि लगी कथाटे अच्छे काना दुर्जन प्रियवादी च नैव विश्वास कारणम कारणम मधु तिष्ठति जिह्वाग्रे हृदय तु हलाहलम होला होला आज्ञा खराब लोग ते जदि तार मुहे भल कथा कहला ताके केबे विश्वास न करबो हाँ काथि लगी बेले तार मुहे खाली भल कथा थिबा हाँ किंतु तार मन भितरे हाँ सबु बेले 20 भरी थिसी हाँ हाँ ए बिले गीत तोड़ थी गले जाई अरे भांगी जीवा रे मन तोर सुख सपना भांगी जीवा रे मन तोरा की सपना भांगी जीवा रे मन तोरा की सपना रे मना हे मना गर्व न करो मोर दादा हाँ अति दर्पे हतलंका अति मान च कौरवा गौरवा अति दाने बलिर बोध सर्वमर्त्यंत गर्हितम गर्वितम अति गर्व कला बोली हाँ लंकापुर रावण भी मरीथिला मोर दादा हाँ दुर्योधन हाँ कहला कणा हाँ बिना युद्ध देवी नहीं सुन चक्रे में दिनी बोला हाँ युद्ध न करबार तो ठीके भी भूमि दान नहीं दिया बोला हाँ रहला मोर दादा लाश के से भी मोरी थिला अरे का बोलू छे अरे भूली गलू रे धना तुई हरि भजना बोली गलू रे मना तोई हरि भजना बोली गलू रे मना तोई हरि भजना बोली गलू रे मना तोई हरि भजना खाली गर्व कले हवा मोर दादा नहीं हुए का कहो कृष्ण कृष्ण कोभेद पिको का कोए काको बसंत काले संप्राप्ते काको काको पिको पिको पीको आज्ञा कुआ जनता देखा जायसी कुइली भी ठीक सेंता देखा जायसी हाँ किंतु बसंत ऋतु जेता बेले पले आसबा हाँ कुआ केंडा कुइली केंडा बारी हे जीवा मोर दादा हाँ आज्ञा मन कर आगे खाली देखे हेले न होय नहीं हुए मनोरंजन जनता होथबा हाँ पुराण भी संता आलोचना होथबार कथा हाँ। अरे का बोलू छे अरे मोर बोली तुई हउ रे घाटे मोर बोली तोय हौ चुरे घाटे मोर बोली तोय हौ चुरे घाटे हे दुई दिन खेला धरा हे बुदिने माटी दुई दिन खेला घर है बुदिने माटे हे दुई दिन खेला धरा हे बुदिने माटी रे मन केते मोर बोलू छु हाँ दुनियाटा मिछ माया है हाँ एंदा दिने आसबा अरे बेके कालो फांसी लोगा बाजो मारे पागला मन बेके कालो फांसी लगा बाजा मारे पागला मना बेके कालो फांसी लगा बाजा मारे पागला मना बेके कालो फांसी लगा बाजा मारे पागला मना होबो पिला माने हाँ आमे कहि देला हाँ सजा हेला सजनी तोर बिहार मोड़ुआ हेले मोरे लागी ओड़ुआ इटा में बोड़ फूल डे कर देला बो हाँ हाय तोर सिल्की बाल खुची देमी गुलाब फूल काना इनके गुलाब फूल खुची आसी चमर दादा ना पारबो बेला अमरी फूल गुटे जुड़े खुचो जे ठीक काम दवा ए ओ अरे फूली का तू एंता ना करगुरा ग्यारंटा स्टार्ट नहीं हुए अरे फूली का
ए वो कोई शिव जरे सकाल डण हवा देखबो बोलो भाई प्रेम से है बबिले ओ हमर दादा सृष्टि सर्जना करूछन हां नुहे मोर दादा हां ध्यान देगिरी कीर्तन कर हां हां आहारे भल मंद नाही जे स्थान जेमंत मिलई पर हां हां मन के पचर मोर दादा मन के पचर ए बिले ओ विसगे जिमा हां का बोलुछे का बोलते हेलो हे बेला हां हां আমার দাদা পুরন্দর केंडा মুই বয়ালি ক খ গ ঘ हां আমার দাদা বয়ালি কেন্দ্র জানছো केंडा মুন্ডা মুন্ডম মুজামালম ভারতে ভরে লোচনা लोचना হৃষ্টা হৃষ্টা সংহারুতা বন্দেহ মাতৃকা সদা सदा কেন জুটলা বইটা জুটলা ক খ কালি কাল প্রচন্ড কমল জলধরা কান্তি স্বরূপা করাঢ্যা ध्या খিড়িঙ্গি খড়গ হস্তা খরব খরশিলা খণ্ডিতা তনুজা दनुजा গৌরাঙ্গী গগন তলগতা গীতে বাদ্যেনু রক্তা नुरक्ता ঘণ্টা ঘোররটা ঘন জঘন শিলা পাতুমা देवी दुर्गे ইনু চারপা ডাকে নেব বলি हां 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 আমার দাদা বয়ালে हां হ্যাঁ মুন্ডা মুন্ডম মুজা মালম ভারতে ভরিলোচনা का करबो হৃষ্টা হৃষ্টা সংহারুতা বন্দেহ মাতৃকা সদা हेटा ना होए किंतु 2 बजे नु पल्ला सिकरी 3 खोली 3 थर कुटो बोलो तो হ্যাঁ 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 হ্যাঁ। जने जने के 4 खोली पारी नहीं छन केतेटा तू नहीं दिला रे खटा बजाउ थला কা হেলাব পাখরটা বলি পলে আলি ए बिले ओ गीत के देमा हां কুট কপট স্বভাব যাহার আর তাকু দুরুমু করে জুহার বলে जुहार ভোনাথ সর্প কলু মতে स्वभाव छाड़ी भी के मनते জনে সাপ জনম পাইতবা তাহাকে চান্না চাপ বলবু তুই যে হবা তার স্বভাব কানা চাপাটা। তোড়ের কাম হেলা চুহিবারটা हां তাহাকে ফের জায়গা বতাবু কেন চুহিবাজি बिल्कुल नहीं হ্যাঁ হ্যাঁ হ্যাঁ। ए बिले ओ सेई मांग को लागी थबा गीत के देमा बो बिले तार पर विषय के जिमा তারপর আমার বাদ্য মানে পরিবেশন করমা थाबे थाबे जिमा হ্যাঁ হ্যাঁ হ্যাঁ। का बोलु छे उदुरकुणी के लागी थबा गीत हो आज्ञा হ্যাঁ হ্যাঁ হ্যাঁ। हमर जुना आज्ञा केते कहू जन तम के ना देखबा ना कह तब पदे दीपत में হ্যাঁ হ্যাঁ। हां ए बिले ओ सुना कुलई कुरूपा कुलई सुना कुलई कुरूपा कोले सुना कुलई कुरूपा कुलई सुना कोले कुरूपा कोले सुभद्रा करूची भालुकुणी ओसा सुभद्रा करे जे ভালো করে ওসা अरे कालिया बोलिया पाई रे রাধে বিমলা মন্দিরে যাই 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 है वो पिले ओ ई समले चुआर बहन माने जनता जी तकर भाई लगी हाँ खुदुरु कुणी ओसा करिछन हाँ ठीक सेंता माता सुभद्रा हाँ जगन्नाथ बलभद्रंग पाई करिथिले वो पिले हाँ हाँ एथि लागि कवि लेखले काना काना? ए पिले ओ। अरे सुना कुलई कुरूपा कुलई सोना कोले कुरूपा कोले सुना कुलई कुरूपा कुलई सोना कोले कुरूपा कोले सुभद्रा करूची भालुकुणी ओसा सुभद्रा करे जे ভালো করে ওসা कालिया बोलिया पाइलो বিমলা মন্দিরে যাই বিমলা মন্দিরে যাই বিমলা মন্দিরে যাই বিমলা মন্দিরে যায় বিমলা মন্দিরে যায় বিমলা মন্দিরে যায়
आजकल निजर गाँ गणा नु करुछन हाँ। किंतु माता सुभद्रा हाँ। विमला मंदिर रे करिथिले बो मोर पिले हाँ आमे गुटे कहला जे पंचु बराही किए सेटा हाँ नुहे से मोर दादा नुहे बोल देला खाली हेई जिबा नहीं हुए कमला विमला नुहे से हाँ खाली मुड़ के हले नेले ना होए तमर राइटटा केंडा जे कहि पारथि त मुई पर यूट्यूब देखि जे अष्टादश पुराण वाला केंदा से ने कहि पारलो मोर दादा अरे का बोलु छे अरे कुडुआ सजाई भोग आनी छी जोग मोहन रुदि बनेई छी कुडुआ भोग आनी छी दीपने हे कुडुआ सजाई भोग आनी छी जोग मोहन रुदि बनेई छी कुडुआ सजाई भोग आनिछि मोहन रुदि बनेइछि मुरुकी हसंती महालक्ष्मी सते मुलुकी हसंती महालक्ष्मी सते मुरुकी हसंती महालक्ष्मी सते मुलुकी हसंती महालक्ष्मी सते नीलेन्द्री भाउज हइलो का बोलुछे विमला मंदिरे जाई विमला मंदिरे जाई विमला मंदिर विमला मंदिर विमला मंदिर विमला मंदिर विमला मंदिर अश्वत्थ छेदी पितृ मातृघाती दत्ता पहारी सूता विकृजंच हाँ गो बीज हृत्वा परदारा कृत्वा न मूर्छते पाप चतुर्जुगानी हाँ आज्ञा केतेटा पाप कले हमके चारि जुगे पाप लागसी हाँ अश्वत्थ छेदी आज्ञा बरगज के जे काटबा हाँ ताके महापापी बोले कवि हाँ पितृ मातृघाती हाँ जे निजर पिता माता के पिटवा बा मारबा अच्छा। इटा गुटे महापापी बोले पापी पितृ मातृघाती दत्ता पहारी सूता विकृयंच हाँ जने के दान देबो हाँ। और बलपूर्वक से दान के फेन छोड़े आनबो हाँ। निजर झी के बिकी गिरी जे पैसा कमानी करूचे इटा गुटे महापापी बोले पापी बोले गो बीज हृत्वा परदारा कृत्वा हाँ। आज्ञा गौचर जमीन के जे आबरू छे इटा मोर जमीन बोलू छे हाँ। इटा गुटे महापापी बोले हाँ। परदारा कृत्वा हाँ। जे आज्ञा परर झी बहन के हाँ। जे खराब दृष्टि रे देखबा हाँ इटा गुटे महापापी बोले हाँ हमरो दादा के इनु गुटे भाग देमा भाग देमा जे केन केन जिनिस कोले हाँ। आमे चारि जुगे पुण्य फल पाइथिसु अच्छा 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 कहबो मुई पापर कथा कहै छै पुण्यर कथा टिके कहबो हाँ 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 सुन सुन सुज्ञ जन बोल बोल धीरे देई मन अच्छा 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 छाड़िबा विषय ठारू करिबी गायन हो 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 आ आ आ सुन सुन सुज्ञ जन धीरे देई मन छाड़िबा विषय ठारू करिबी गायन ज्ञान मोर
আমার দাদা আলোচনা কলে কাଣା কানা সৃষ্টি সর্জনার কথা হ্যাঁ নুহে মোর দাদা নুহে যে কহেলে অষ্টকিলা যেতেবেলে জাত হেলে পরে অষ্টমঙ্গলা জাত কলে ভগবান হ্যাঁ আর 8টা কিলাকে 8টা যোগিনীকে যুগালে যুগালে নুহে মোর দাদা হ্যাঁ ভলসে টিকে পড়াপুড়ি কর হ্যাঁ 8টা কিলা বলে কানা জানিছু কাଣା 8টা পর্বত মেদিনী যেতেলে টলমল 8টা পর্বত কে 8টা কিলা বলি কইছো হ্যাঁ কেন কেন্ডা সেটা আমার দাদার উত্তর টিকে দিয়ে দেমাবো পিলে পহলাটা কেন্ডা হ্যাঁ এটা টিকে থুইব বেলা সিনে মু কহমি এ পিলে ও কেন্ডা সেটা কেন্ডা? আরে প্রথম কিলার নাম প্রথম কিলার নাম প্রথম কিলার নাম প্রথম কিলার নাম হেমগিরি জানো হেমগিরি জানো হেমগিরি জানো হেমগিরি জানো হেমগিরি জানো হেমগিরি জানো আরে দ্বিতীয় কিলার নাম তৃতীয় কিলার নাম দ্বিতীয় কিলার নাম তৃতীয় কিলার নাম দ্বিতীয় কিলার নাম তৃতীয় কিলার নাম মহেন্দ্র পুণ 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 তৃতীয় কিলা যে হিমালয় পুণ হিমালয় পুণ হিমালয় পুণ হিমালয় পুণ হিমালয় পুণ চতুর্থ রে নাম শুণ দেই মন শুণ দেই মন শুণ দেই মন আরে রুক্ষগিরি অটে জাণ রুক্ষগিরি অটে জাণ রুক্ষগিরি অটে জান রুক্ষগিরি অটে জান রুক্ষগিরি অটে জান রুক্ষগিরি অটে জান আর গোটে হলা গিরি গোবর্ধন মোর দাদা 4টা কইছে 4টা বাকি আছে বাদ্য বজাও বেলে বজ সমিয়া পলালা গীত দামা ফির হ্যাঁ হ্যাঁ আমার দাদা হ্যাঁ 4টা চরণ কেনে নেই নেইছন হ্যাঁ নেইছ হ্যাঁ তুই যেন তুই বলা নেই থা বলে মু তো না হ্যাঁ সেটা না নেলে হো হো হেটা 3 দনা 3 দনা 3 খুব চু 4 দনা নাই দেলে বাবা রে তা তুই না কহ আসু আসু এ বিলে ও তোমরা তষ্টা ঘো কিটা ঘোর ঘন্টা রটন্তি রটন্তে অগ্রজম শুন তার টিকি টিকি লহরে বস্তস্য হট হটা হটা লহ লহ লহিলং সর্বস্ত চণ্ডমুণ্ডা মুন্ডা কিলিত্ত কিলিকিলা ক্লম মাতম সঠা সখা পাতুমা দেবী দুর্গে বাতুমা দেবী দুর্গে পাতুমা দেবী দুর্গে পাতুমা দেবী দুর্গে এ বাবু ও মাতা দুর্গাঙ্কর শ্লোক খালি আজি বজাম আসি দিও কিতে তোমার কম সঙ্গে আছে কেন্দা আছে হ্যাঁ হ্যাঁ ইতির পরে হ্যাঁ আমার যেন মৃদঙ্গ বাবদের এবার কিছু কিছু আলোচনা করমা হবা হবা তারপরে যে মজা লাগবা হ্যাঁ বুঝলো কি নিপিলা হ্যাঁ হ্যাঁ ইতির পরে ফের নয়া চটনি রে দেমা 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 আমার দাদা ফের গুটে নয়া চটনি বজাবা বলে যে মজা লাগবা মজা লাগবা হ্যাঁ হ্যাঁ হ্যাঁ। আমরা আগে গুটে বলছিলে খালি টোড়া কহলে না হই হ্যাঁ হ্যাঁ এটা বলে হবার কথা চেষ্টা করমা পিলা হ্যাঁ হ্যাঁ টিকি টিকি লহর টিকি টিকি লহর টিকি টিকি লহর হটা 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 দেবী দুর্গে দেবী দুর্গে দেবী দুর্গে দেবী
আসু কেন্দা আছে হ্যাঁ হ্যাঁ এ বিলে ও নাগিনী নিন্দা তন্টা ঘন্টা ফুল খুচি থা ফুল খুচি থা তিনটা তিনটা নাগিনী নিন্দা তন্টা ঘন্টা ফুল খুচি থা তিনটা তখন ঝললল ঝলল তাকিটা তাক ছললল কেনতা কেনতা হ্যাঁ হ্যাঁ তখন ঝললল ঝলল তাকিটা তাক ছললল কেনতা তাক ছললল কেনতা তাক ছললল কেনতা তাকে যাচ্ছি কিনা ঘুমরা বোঝা আরে কেনতা মিঠা দাতরি খোঁজা বলো বুঝলো কি কা খোঁজা বলবা তাকে যাচ্ছি কিনা ঘুমরা বোঝার কেনতা মিঠা দাতরি খোঁজা হ্যাঁ হ্যাঁ আসু এটা তো যাইছে হ্যাঁ পানি মতরে আসু ফের পানি মত রেখা আর যেনটা বজাই তুই তুই ফের বজাবু হেটা বিলকুল নাই অলগা অলগাটা বজালে কেন হ্যাঁ কেনতা আছে হ্যাঁ নাগিনী নিতা তন্টা ঘন্টা ফুল খুচি থাক তিনটা ফুল খুচি থা তিনটা তিনটা এটা বলু তোমার কথা হ্যাঁ হ্যাঁ খুচি থা তিনটা তিনটা ঝললল ঝলল তাকিটা তাক ছললল কেনতা কেন তাকে যাচ্ছি কিনা ঘুমরা বোঝা কেনতা মিঠা দাতরি খোঁজা হ্যাঁ ঘুমরা বোঝা ঘুমরা বোঝা ঘুমরা বোঝা দাতরি খোঁজা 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 এটা প্রশ্ন দেবা মোর দাদাকে হ্যাঁ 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 কেনতা আছে হ্যাঁ মৃদঙ্গ হ্যাঁ রূপ কি অরূপ কহ কহ মৃদঙ্গ রূপকে চিহ্নাই দিও দিয় সান ভাই হিসাবে পড়ুছে রে মোর দাদাকে টিকে হ্যাঁ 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 মৃদঙ্গ রূপ কি অরূপ কহ কহ মৃদঙ্গ রূপকে চিহ্নাই দিও দিয় মুখ কর্ণ নাসা চক্ষু তাহার তাহার কাহি রহিଅଛି করপয়র পয়র মৃদঙ্গ স্ত্রীলিঙ্গ অটে কি পুলিঙ্গ প্রলিঙ্গ কেউ লিঙ্গরে হইছে মৃদঙ্গ মৃদঙ্গ কহে অভিরাম মৃদঙ্গ বাজা বাজা আর কিপরি মৃদঙ্গ হই পূজা পূজা এ বাবু হ্যাঁ, হ্যাঁ। আমি যেন মৃদঙ্গকে ধারণ করিছু করিছু তার মুখ আছে আছে তার কর্ণ আছে আছে তার নাসা আছে আছে তার পয়র আছে আছে। মুখ কর্ণ নাসা চক্ষু তাহার তাহার তার আখি মধ্যে আছে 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 কাহি রহিଅଛି করপয়র পয়র হাত গুড় সবু আছে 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 কেন কেন ঠানে সেটা আছে হ্যাঁ হ্যাঁ আমার দদার পিয়র যেতেবেলে আসবা হ্যাঁ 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 আমার আগে আমাকে বুঝাই টিকে কহবি এ বিলে ও সম্বিয়া নাইনর তকা বলুছে শুভা সমাঠয়াম এহি নাম লিয়ে যাম শুভা शाम आठो जाम एही नाम लिए जा तो सुबह समाठयाम एही नाम लिए जा खुश होंगे हनुमान राम राम किए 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 जा पंचबराही केन्डा कही मोर दादा जागुलाई हिंगुलाई बगला कमला मुई कही तमे भूली जाइछ मोर दादा तमे जेतकी दूर विषय नहीं तार तलके मुई अष्टकिला कही इनु आके आके बढ़ाबो हटा तो विषय नुहे किंतु तमे जेहेतु जाउछ तुमर पछे पछे जीवाके पड़ुछि का बोलुछे शुभा समाठयाम एही नाम लिए जा शुभा शाम आठो जाम एही नाम लिए जा हाँ खुश होंगे हनुमान राम राम किए जा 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 लिखा था राम नाम जो पत्थर भीतर गए पत्थर भीतर गए पत्थर भीतर गए